अस्सलाम वालेकुम लामरकजी दुआहुगे हेवदुमा तहुनिया हुरिहा बेफुनन अरिस कुरान अद लामरकजी दुवस राज्य का मिफाहा कुरानी इंतिगाली काउंसिल तंग कुलवाला ए काउंसिल तंग हुआ कुरि दुआहा कुरवाके राज्य का मिहार काउंसिल तंग कुलवाला अमल कुरम नत लामरकजी निजाम अमल कुरम पिशिता मिहार गागन का फनर आहार फायतो के मिदियई अद मिवी मुद्दतु गतरेगा वस अदिविस मि निजाम एम्मे फक्का को नोहिगा खम के खांबोडवु ए शकुवा रायतुन के वस अदि काउंसिल तो के ए बोय अदेहन कमु मि कंकमं हल्दु गेनो मट्टका मिहातन कानून वर बोडत गिना इस्लाह तक गेन विफावे अदे इंतिगाली काउंसिल तक एकुलवाला फहुगा दायमी काउंसिल तक इंतखाब विद वहम पशके मिहातन गैरुगा काउंसिल तो के निजाम बदो तक एसपी अदे मिगतुं काउंसिल तहुगा मे बोडु कंबोडु मे गतुगा एरोति काउंसिल तक मा बोडति बारो तक नेतुं माली बारो वरि कम बेस नेतु लटवे कुरियर मा तरगिया मशरूत हिं कुडुंता ओय अदे रंगण काउंसिल ता नोहिंगा खम के कंबोडुम वेस ओय कंबोडु मे गतुगा फाहा कोलेवे अदे मि कंकमा एकुवेस गानु न इस्लाह तक के गेनो मट्टका कुरमुनु मसकतु एक गानु नतुं काउंसिल तकुं मा सरकार कंका देन्ने उमगा ओय सगाफत की दतुरु हदागे मादियं एस मादिया गराइसु जमहूरिया एफर्मेंट हदागे रइसु जमहूरिया बदल कोगन कंकं हुशेरु अदे रइसु जमहूरिया बदल नुए जनम एदतु निमालु मफो ए खरतं हरद कुरमा फौगा काउंसिल तकुं अंबुरा रशा दांग ए बजे अदे मी जमानु सुरें ओय खंबडु अदे काउंसिल तकुं हुशालन जिबेनुमा खंका मा सरकारं हुशेरुमुगा मिदenne विगोता मादे दतुरु कोगें काउंसिल तकुं बेनुमा खंका मा सरकारं हुशेरुमुगा सकाफते राज्य का मीगे कुरिं ओय अदे मिकमा मिहार मिमनी नियम के नवाफा मीगे कुरीगा आवमन रईस जमहूरिया के अपॉइंटमेंट लियोनीमा एकमंगे दि फोनवीमा ए फुर्सत नोदी में तो आमन का मिदिया मी दौर का मिदिया सरकार का रईस जमहूरिया बदल कोनगे फुर्सत नोदी बनो आमन अपॉइंटमेंट फोनवी एको मिहार बदलवा आमन के इज्जत रईस जमहूरिया आमन में बदल कोरी देवन फहर ए तफात की मिदिया हरो एमन फान दाल अतल कोरे दतुर फुलगा दाल मीदोगा बदल कोनगे फुर्सत आमन दिबन मियादो वड़ा नबी एक एंगहर फहु गागणक आवमन गमिल रशा आवमन नुद रईस विहग अपॉइंटमेंट नुफनो एमनक फोन वड़ा नबी वडागे आवमन बदल करवा रशो काउंसिल WDC मुअस्ससात का को दादी देमे को बदल बेबी वेनुवा कंकन तरतीब करे फावा गोई कोबा तो बेनुवा कंकमकी ओलम फिलुवा बल्लवा एकतन कोद्देवे गोरी कंतत कोद्देवान कम मियदो बदल सुदाल एम मी हकीकतुगा रैयतुंगे वेरिन्नकी मी रैयतुंगे वेरिन्नकी रैयतुंगे रईसकी मिहुन्नेवी एक गोतक सेमन फान मी अलन कोरीमती होरीमा एम फान में कुरिफुल मच एरोनीमा पोडियम को एरोनीमा दक्कावा केनो आमे मने बेंगे मीगे कुरीगे हालत कंतत तंगोय गोई अदे रईसुल जमहूरिया सीधा रईतुन्ना गाता काउंसिला गाता वडागतुम मनी दतुफुल फट्टवाफा सिलसिला दतुफुल तवगतरे मिहातन राज्य के गायगणकं हुरिया काउंसिल तका वनी बदल कुरवाफा अदे देवण पुरवेस काउंसिल तका बदल कुरबुमगे सिलसिला मिहार वनी फट्टवाफा रईतुं गातन ऐस अडोहा लीमा आउड लिबे हिंग मजुं आउड इंगेनी तिबेफुन इंग वडाना तिबेफुन लिबिलवा हिंग मजो में बिया एम आउड बेनु वणी मिगोता गुलिफोन्न निजाम के तेरे रईतुं गातुं हिदमेक्को हम गोते रईतुन हिदमेक कुरंकं आउड हुरिया रईतुन दन्नम बेनु वणी आउड वरं इस्कमेद्देन लामरकजी निजाम गे फुरिहमकं होदा दिनुमा लामरकजी निजाम की आउड वर कबूल कुरा निजाम आउंड ए निजाम के तेरेगा रईतुन खिदम कुरी निजाम
ಅವನು ಗಬೂಲ್ ಕುರಣಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಬೇಣುವ ವಸೀರತ ಹಮಕೊದ್ದಿನುಮಕಿ ರೈತುನ್ನ ಕೊದ್ದೇವೆ ಕಮೆ ಗೊತ್ತುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ಜಾಗ ಹಮಕೊದ್ದಿನು ಫುರಿ ಹಮಕೊದ್ದಿನು ವಸೀರೆಂ ಹೋದದಿನು ಮೊಜಫುನ್ನ ಕಂತತ ಕೊದ್ದಿನು ಮೊಜಫುಂಗೆ ಮುಸಾರ ಬೋಡು ಕೊದ್ದಿನು ಮಿಕಾಲ್ ಹುರಿಯಾ ಕಮೆ ಬೆಸ್ ಹಮೆ ಯಾಕೀಗ WDC ತಕ ವೆಸ್ ಕಂತತ ಕೊದ್ದಿನು ಅದೇ ಅವಳನ್ನ ಮಿಹಾರ್ ರಾಜ್ಯ ರೈಸು ಜುಮೂರಿಯಾ ಮೇರ ರಶಕುರಾದ ತುರುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಬದಲು ಮಿ ಅವಳನ್ನ ದಿಬೆ ವರಬಡು ಕುರಿಯರ್ ಮೆ ಐ ಸೋಬಕಿ ಸೀದಾ ಅವಳನ್ನ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಹುರಿ ಕಂಬಡು ರೈಸು ಜುಮೂರಿಯಾ ಹಿಸ್ಸಾ ಕುರಬೇತಿ ಅವಳನ್ನ ಬೊಡಂಬೇನು ಕೊಮ್ಮೆ ಬಹಿ ರೈಸು ಜುಮೂರಿಯಾ ಕಾರ್ಯ ಬುಣಬೇತಿ ಹಮ ಯಾಕಿ ಅವಳನ್ನ ದಕ್ಕ ವಾಹಕ ತಕ ವಗುತಂ ಹಲ್ಲು ಗೆಡವೆ ಹುಣ್ಣಕಂತ ತೋಗ ಹಲ್ಲು ಗೆನಮುಟಕ ಮಸೆ ಕೊದ್ದೇತಿ ಮಿ ಅವಳು ಗಬೂಲ್ ಕುರ ಹೆ ಫಹುಗೆ ತಾರಿಹುಗ ಹಮ ಎವ್ವೆಸ್ ರೈಸು ಕೊನು ಕುರ ಮಸೆ ಕಮೆ ಮೇದುಗ ರೈಸು ಜುಮೂರಿಯಾ ಮೆ ಕರೆ ಅವಳನ್ನ ಹುರಿ ಕಂಬಡು ಅಂತ ಅವಳನ್ನ ಮೀಗೆ ಕುರಿಗ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ತಕ ಬದಲು ಕುರುಮ ಸೊಂದಗು ಕಮಕ ನೋತ ಹೆಮ್ಮೆಸ್ ಪರಾತಕ ಒಂದಗು ಕಮಕ ಎನಸ್ ಮಿಯದು ಸೀದಾ ರಾಜ್ಯ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಅವಳಮೆನ್ ಕಾರ್ಯ ವಡಾಗೆ ಅವಳಮೆನ್ ನಾ ಇಬ ಸುವಾಲು ಕೊಗೆ ಬಹದ ಅವಳಮೆನ್ ಆಮದನಿ ಲಿಬೋ ಹುರಿ ದೈತಂಗೆ ಅವಳಂ ಫಿದುವ ಅವಳಮೆನ್ ಇದಾರಿ ಗೊತ್ತು ಹುರಿ ದೈತಂಗೆ ಅವಳಂ ಫಿದುವ ವಗುತ ಏಕಂಕ ಹಲ್ಲು ಕೊದ್ದಿನ ಮಂಟಕ ಹೇ ಮಸೆ ಕೊದ ಮಿ ಅವಳು ಗಬೋ ಕುರಾದ ವರ ರಂಗಳು ಫಾಲಿಕಮ ಅವಳು ಗಬೋ ಕುರನಿ ಮೀಗೆ ಸಬಂ ಅವಳಮೆಂಗೆ ಹಮ ಹುರಿ ಗಿನ ಗೊಂಜುಂತಗೆ ಹಲ್ಲುಗೆಂದೆ ಎಂಕಮ ಅದಿ ಸಿಫಾರ್ ಹಮ ಮಿ ನಿಜಾಮ್ ಫುರಿಯಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ರಾಜ್ಯ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಕುರುಮಂದ ಮಸೆಕದ ವರಬಡ ಶುಕ್ರದಾನ ಮ್ಯಾಗನೋತ್ ಗೆಮ್ಮೆ ಫುರತಮಕಮಕಂ ಅಳಗೊಂಡ್ಮೆನ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಹೋಗೆ ದರಜ ಕುರಿಗ ಮೇ ಓಯಿಂ ಒತುಂ ಮಿಹಾರು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಹೋಗೆ ದರಜ ಇಸ್ ಮಿವನಿ ಮುಸಾರಾಗೆ ಒಣಗಂಡು ಗೆತೆರೆಂ ಅಮ್ಮ ಏ ದರಜ ಬದಲುಗೆ ಆಸ ಹತರವರ್ಣ ದರಜ ಕುರಿಯರು ಮೇ ಅಳಗೊಂಡ್ಮೆನ್ ಲೀಫ್ ಐವನಿ ದೆಂಗ ಮಯಾಕಿ ಅಳಗೊಂಡ್ಮೆನ್ ಫಂ ಫಾಹ ಕುರವನ ಕುರಿಗ ನೈ ಅಳಗೊಂಡ್ಮೆನ್ ಮಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಹೋಗೆ ಇತ್ಸೋಸ್ ತೆರೆಗ ನೆ ಫಳರತ್ ತಹೋಗೆ ಬಾರ್ ವೆರಿಕಂ ಅಳಗೊಂಡ್ಮೆನ್ ಏ ರತ್ತ ಬೇನುವ ಫರಾಯತಕ ಮಿವನಿ ಹೋದಂ ಫುರ್ಸತ್ ಲೀಫ್ ಪ್ರಪೋಸಲ್ ಹುರಾಳಾಗೆ ಫರಾಯತಕ ಹುಳುವಾಲಂ ವಿ ಗೊತ್ತು ಅಳಗೊಂಡ್ಮೆನ್ನ ಮಿಹಾರ್ ಫೆನೆಗೆಂದನಿ ಮಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಫೆದ್ಮಾ ಗುಳಿಗೆನ್ ಅಳಗೊಂಡ್ಮೆನ್ನ ಗಾತು ಮಸೆಕೆ ಕುರಾತಂಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ಕ್ಯಾಂಪೇನ್ ಗವಸ್ ಬೌದ್ ವಡಾಗೆನ್ನವಿ ಎಕ್ ಕಮಕಿ ರೈತುನ್ ನಗಾತುನ್ ಲಾಮಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಗೆ ಖಿದಮೆ ಪಕ್ಕಾಕೋ देवानकं अदे मिगतुं काउंसिल तंगा गुळे गतुं मिवनी खास वुजारा एकुदवाला वाफा मी वुजारा एकुदवालु मा एकीगस फाडकी अफायतकुं नमाज कुरी सरकारु काउंसिल तोके बार कुडकुरनी कमा काउंसिल तोके बार सरकारु नगनी कमा मी कंबोड वुंगई अदे एहे नमवेस काउंसिल तका गुळे वुजारा आरसीटी तका इदारी दायरा तहिंगुमा आम मसके तका बिहे वुजारा एकुदवाला ए वुजारा के मसके तक खानो त मैंडेट त एकुदवा देविगन दियम बेगन दियई काउंसिल तक वरा बोर्ड फसे है लुई तक देविगन दिया कमका अदे काउंसिल तकुं सरकार होशालन जे खंग मा सरकार अपॉइंटमेंट हद्दागिन होशल मुगे बदलुगा वुजारा या होशाला वरा फसे है खंग तंफिस बेगन दा दियम फाहल खोलवे ಅದೇ ಅವಳಮೆ ಮೀ ಲಾಮರ್ಕಜಿ ಅದೇ ಫಣರ ಆರು ಅವಳಮೆ ಮೀ ಸಾಧಾರ ಫೋರಿ ಫಣರ ಹಾರ ಮಸೆ ಕುರಂ ದಾಯರ ಮೀ ನಿಜಾಮಗ ಹೋರಿಗೆ ಒಂಜುಂತಕ ಅವಳಮೆನ ಮಿಹಾರ್ ಸರ್ಕಾರಗ ತೆರೆ ವರಬಡು ಲುಯಿತಗೆ ಗಿರಿಸ್ತೆ ಮುಂದ ಆಕ ಅವಳನ ಉಫಲಾಯಕ ಫಾಹ ಕುರಂ ಎಗತು ಅವಳಮೆನ ಮೀ ಕೋರಿ ನುಲಿಬೋರಿ ಎತ್ತ ಭಾರತಕ್ಕೆ ದಿನಮುಗ ಮಸೆಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರಗ ಕೊರೆ ಅವಳಮೆನ ಮೀ ಕೋರಿ ಎಂಬೆಬಡು ವಕಾಲತ್ ಕೊರಿ ಎಕ್ಕಂತ ಫಳರತ್ತ ಅವಳಮೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ದಿನಮ ಮೇದುಗ ಸರ್ಕಾರ ಮಿಹಾರ್ ಎದನಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಫಳರತ್ತ ದಿನ ಮೊಹಮ್ಮ ಹಮ ಯಾಕಿ ಅವಳಮೆ ಎಂಬೆಬಡು ವಕಾಲತ್ ಕೊರಿ ಎಕ್ಕಂತ ಅವಳಮೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಇದಾರ ತೋಗೆ ಜಾಗಯ WDC त मसे कुरान माहौल मौजूह मसे कुरान माहौल गो मेदो एदनी एकंक अलमेन फहिको देमो अमया कि अलमे कौंसिदार तो मसे कुरा मौजूह के गाबिल का इतरु कुरमा मौजूह के मसारे अमिकंकम अलमे मी वकालत कुरी मेदो इरादो कुरी विया अलमेन मी लिबिगेंदनी इरादो कुरी विया मी हरो तेरे का मौजूह मसारे मिकंकम कुरियर उन तक लिबिगें दानकम ए माउंड का बो कुरनी अलमे के मी लामर कजी निजाम कुरियर मट्टका मेदो के सरकार मेदो के रईस जमहूरिया वर बुर मक्को वर फुरिया मसे के तक ए बकोदे वाका एगे फोडी मीरु का अलमेन लिबे मंदाका अदे अउन तिबे फुन्ना हमे मिकम अगुले गतुं सिटी तका इदारी दायरत हिंगुमा आम मसके तका बेहे वजारा के वजीर आदम शरीफ उमर मेदरिको मिन निजामंगा बदल तिबे फुन्ना हिस्सा कोलाना अंगुडानवाना फदांग अलगुनमेंगे मिनिस्ट्री की रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ के ज़ामत का अलग फेदेवी वजारा अलगुनमेंगे मिनिस्ट्री के तसव्वुर की इदारी दायरात बारवेरवे रत तरक्की आदि रब्बे तहज़ीबे अलगुनमेंगे गेनौ अलगुनमेंगे अमाज में हिफनी रईतुंग बायरुमा रब्बे तरक्की तहज़ीब इदारी दायरात का होदा दिनुमा अलगुनमेंगे मसक्कतुगा हिफाट अखलागी मिंगुंतह की नज़ाहत तरीक़ं हामकं जवाबदारी वूँ हमकं एहतराम आदि आडोए हों मिदन विकंकम की अलगुनमेंगे को वैल्यूज़ के तेरेगा अलगुनमें हिफाटा कंतत मिनिस्ट्री के मसक्केत बेहगें देरु अलगुनमें मैगंडो देखमक अमाज हिफिंग ए द्विराज्य के लामरकजी
ये निज़ाम हरदना कुरमट्टा का आदि तरक्की कुरमट्टा का सियासत के कंडेलम आदि हम यहाँ की द्विराज्य के पब्लिक वर्क्स के खिदमत तरक्की कुरमबे सियासत के कंडेलम मी की तरह लामरकजी निज़ाम हरदना कुरमट्टा का अड़गन में मैगंड हतर सियासत कंडाला के मिहा हिसाब मसक के मिकुरी एहनमें रईसुल जमहूरिया मिदेतरे बेरकुरे विदतुरफला गुड़िगिंग द्विराज्य का टेक्नोलॉजी के निज़ाम हरदना कुरमा मसक के फेट्टे हिसाब रईसुल जमहूरिया के फरापुर अड़गमेन इशारात लिबिफाए बवे द्विराज्य के लामरकजी निज़ाम हरदना को तरक्की कुरमुगाविस मी सियासत के तेरिया टेक्नोलॉजी इतुरुकोगे मसक के कुरिय गेंदीमा एहमी मा कुरिंग अड़गुन मी इशारा कुरिफदे अड़गमेन कंडाला फूरी हतर सियासत दंडवालान एक तरह फुरतमकम की काउंसिल त माली गोतु बारवेरी कुरुं देवनकमक रब्बे खिदमत फोरकोद्दिन मुगा काउंसिल त होगा दौर फुला कुरुं तिम्मनकमक काउंसिल त की रयितुंग बैवेरी बुमा मशवराग मतिं हामकम बोडगतिग्गा हिंगा जवाबदारी वणिवि मुअस्ससातक हेदुं हतरवनकमक लोकल काउंसिल आदि लोकल गवर्नमेंट अथॉरिटी काउंसिल तक बेनुंवा अहितरकन सरकार के तेरिंग फोरकोद्दिन मुगा मसके कुरुं फसवनकमक अळगोन में हिमाना अफमियती टेक्नोलॉजी लामरकजी निज़ाम हिमेनो दें अळगोन में मिनिस्ट्री के मसके तक बलार अळगोन में मिनिस्ट्री का लामरकजी निज़ाम हरदना कुरमट्ट का अळगोन में मिवनी वकीकाल मेकेनिज्म कायम कोफ एई राज्य के हुरिहा हिसाब है क्लस्टर बहालागे है क्लस्टर अळगोन में जिम्मेदार वेरिन तिब्बवागे अदि ए क्लस्टर तकुगा हिमिने वडागनवा हिमिने अतोड़ तकुगा मसके कुरबंबेस जिम्मेदार बेफ्रुन तिब्बवागे रद्रहुगे काउंसिल तक रयितुन्ना अदि सरकार गुळवार दिन मट्टक वरगिन मसकेत्तके अळगुमे मिदनी कुरमु मिगुत अळगुन फाह कोल्लंबेनो मिहा हिसाब अगार अळगुमेन तिनसते के बुरेगिन काउंसिल बद्दलुंत बेबिफे बवे मीगे तेरे अळगुन में वरबोड फाह कुरंबेनो मी अळगुन में मिनिस्ट्री इंतजाम कोगिन काउंसिल तक को बेवुन बद्दलुंत मी कंकम इतुरु काउंसिल तक अळगुन में सीधा मिनिस्ट्री के टीम त जियारे कोगिन बिस काउंसिल तक कीगा वरगातु एब मसके कुरेवे रईसुल जमहूरिया के वदकवी काउंसिल तक माली को तुम इस बार वेरी कुरमो मैं तो नलटू इख्तिसास के तरेगा कंका नेक्का नो तफारुल रशा इख्तिसास कुडबम के शकुवाय न्यू में केंडेवी आदे इख्तिसास के तरेगा रशे वन्ना ए रशे मैं रशु के तरेगा हिमनवादी आदि हम में माली को तुम बार वेरी कुरमट्टका इख्तिसास के तरेगा नेट डबस फारुल रशा काउंसिल तक लिबेने इंतजाम बनी हम जसवाफा हकीकी बार वेर कम की माली को तुम लिबे बार वेर का काउंसिल तक ए बार वेर का होदवा देवु मट्टका कानूनी तरह के तेरे कानून इम के तेरे मिहार योती खोम्मे काउंसिल का वेस बेनवा कम बेजिया ए काउंसिल का फलोरश लिवेन इंसान हम जसवा देवा मीनुन तो हकीकी बार वेर काउंसिल तक होद दें मसक कुरमी गोते की ए नमूना रईस दन्नी दक्कवमु ए मीवा अलगमेन यगिन कबे रात कुरबिया द्विराज्य के तारीख हुआ दुआ हकवेस लामरकजी निजाम नानवर के कुरियरों रईसुल जमहूरिया के ज़ामत का अळगुन मंगे कौम गणेश देवान लामरकजी निजाम लिबे खोम में कुरियर में की रयित न लिबे कुरियर में रयित न लिबे बारवेर कम ए बारवेर कम के तेरे रयित न लिबे बारवेर कम हकीकी बारवेर कम कवानी एक नतीजा कवानी रात कुरबिया अळगुन में न मी कौम कुरिया गेंदी मुगा मसके कुरो
ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಹರ್ದನಾ ಕುರ್ಮಾ ಕೌನ್ಸಿಲ್ ತ ಬಾರ್ವೇರ್ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಕುರೆವೆ ಮಸಕ್ಕದ ದಶಂ ಫಲ್ರತ್ತ ಪ್ರಪೋಸಲ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಹುಷಾಳಾಗೆನ್ ಹೋದ್ಮ ರೈಸುಲ್ ಜಮಹೂರಿಯಾ ದೆವ್ವಿ ಫಹಿ ಫುರ್ಸತುಗ ಮಿಹಾತನವನಿ ತಿನ್ ಕೌನ್ಸಿಲಕಂ ಹತರು ಫಲ್ರ ಹೋದಾಫ ಎಗೊತುನ್ ರಾ ಇಂಗುರಾದು ದಾಲತುಲ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಆದಿ ಲಾಮ್ ಮಾವಶಮನಿ ಹತರು ರಶೆ ಎಬೆ ಫ್ರಮ್ ಮಿಹಾರ್ ಹೋದವಾಫ ಆದಿ ಎತಂತಂ ವನಿ ಎಗ್ರಿಮೆಂಟ್ಗ ಸಯಕುರೆಫಿ ಎಬೆ ಫ್ರಮ್ ಹವಾಲ್ ಕುರೈಫ ಅಳುಮೆ ಮಿ ಉಮ್ಮೀದ್ ಕುರನಿ ಇರಾತ್ ಕುರಬಿಯ ಮಿ ಹಫ್ತಾಗ ತೆರೆಗ ನೋತೆ ಲಸ್ವಿಗೆ ಮಿಯನ್ ಹಫ್ತಾಗ ತೆರೆಗ ಎಗ್ರಿಮೆಂಟ್ ತಕ ಕಾಪಿ ತವೆಸ್ ಎ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಇದಾರಾತಕ ರದ್ದು ಕುರವೇನಕಮ ಹಿಸಾಬ್ ಫಿರಿಗೆ ಎಬೆ ಫ್ರಮ್ ಎಮ ಸೆಕೆತ್ತ ಬರಾಬರ ಕುರಿಯ ಗೆಂದೆವಿಗಿನ್ ದಾನ ದೆನ್ ಅಳುಗುಮೆನ್ ಎಂಗೆ ಅಬದ್ವೆಸ್ ಫಾಳುರತ್ತಕ ವರಗ್ಗಿನ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಶಾವುಗೇರಕಂ ಫಾಳು ಕುರಮ ಗೆಂದಮಾನಕಮ ಎಗೊತು ಮಿಹಾರ್ ಅಣಿಕಾವೆಸ್ ಎಬುಹುರಿ ಇತುರು ಫಸ್ ಕೌನ್ಸಿಲಕಂ ಹರ್ರ ಹೋದುಮ ಹುಷಾಳಾಫ್ ಎ ಹುಷಾಳಾಫುರಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಹಕಿ ಹಾದಾಲ್ ಅತೊಳ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಹಾದಾಲ್ ಫರಿದು ಅದಿ ರಾ ದುವಾಫರ್ ಕೌನ್ಸಿಲುಂ ರಾ ಹಿಂಬೂದು ಫಾಫತೊಳ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಫಾಫ್ ಮಕುನುವೇರಿ ಅದಿ ಗಾಫ್ದಾಲ್ ದೆವ್ವದು ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ಫರಾತುಂ ಗಾಫಲಿಫ್ ವಿಲಿಗಲ ಅದಿ ಗಾಫ್ದಾಲ್ ಅತೊಳ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ಫರಾತುಂ ಗಾಫ್ದಾಲ್ ಮಾನಾದು ವಾರ್ಯಾದು ಅದಿ ಲೊಣುದು ಮೀರರ್ರ ಹೋದುಮ ಎಬೆ ಹುಷಾಳಾಫ ಮಿ ಮಸಕ್ಕೆತ್ತ ಅಳ್ಗೊಮ್ಮೆ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗ ಮಿಹಾರವಣಿ ಫೆರ್ಷಿಫಾ ಅದಿ ಮಿಕಮಾಗುಳಿಗಿನ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕಂ ಹೋದಂಜೆ ಮಾಲೂಮಾತ್ ಹೋದುಮ ಎ ಪ್ರೋಸೆಸ್ ಮಿಹಾರ ಎಬ ಕುರಿಯ ದಾವಾಹಕಮ ಮಾಲೂಮಾತ್ ಅಟ್ಟಕ ದನ್ನವಾಲ ಅದರಸು ಜಮಹೂರಿಯ ಸಿಲ್ಸಿಲಾ ಗೊತ್ತಿಗೆ ಅದರಶ ಕುರಬಾ ದತುಲ್ ಫುಲ್ತಹುಗೆ ತೆರೆ ಮಣಿ ಬೈ ಡಾಡರ್ ಇಕ್ಸೋಸ್ಗಾ ಬೈ ಡಾಡರ್ ಉಂದು ಫಾಳು ಡಾಡರ್ ಹಿಮನುವ ಮೌದ ಬಡಾಕೆಂಫ ಅದು ಮಾಗಿನದು ಹೆಣ್ಣುವ ಏಕಂ ಹನ್ ತಂಫೀಸ್ ಕುರೆವಿ ಮಿಸಾದೆ ಗೊತ್ತುನ್ ದನ್ನವಾನಮ ರಾ ಅತೊ ಮಡುವರಿಗೆ ಇಕ್ಸೋಸ್ಗೆ ತೆರೆಗ ಉಫುಲಂದು ಎಮನಿಕ್ ಫಾಣು ಹಿಮನುವ ದೆವಿ ಈ ಜನವರಿ ಮ ಗೊತ್ತರೆಗ ಕುರೆವಿ ದತುಲ್ ಫುಲ್ ತೆರೆ ಅಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆ ಏಕಂ ತಂಫೀಸ್ ವೆಗೆನ್ ದಿಯ ಈ ಮಹೆ ನುವನಿಸ್ ಫೆಬ್ರವರಿ ಮ ಗೊತ್ತರೆಗ ಅಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆ ರಾ ಮೀದುಗೆ ಇಕ್ಸೋಸ್ಗೆ ತೆರೆಗ ತಾವ එමනිකාන හිමනුවා දෙවී ලාමතලු ගමුගේ සෝසවස් බදලු ගෙන්නෙවි එන්කමු මීවෙස් කවුන්සිල්තකන් බොඩු බාරවැරිකමකම් ෆාහග කොල්ලා මියසුග වරගින ෆයිබරුගෙත් මසක්කේ සෝදී මසක්කෙත්ත වෙසෙවකුරේ එහෙම රෂුතෙරේග මිහිර එක්සෝදී මසක්කෙත්තකන් හුරි බින්තක අද මිහෙන් හුරි බයකංකම හුරි එක්සෝදී බේනුතක කුරා බේනු ඒ කුරා තන්තන් රශුම් බේර බදල කුරුමකි රශග ජාග එම්මෙ බොඩන් ඉතුරු කුරේන ගොතක වාණි අදි කැන්සර් බලිෆද බලිතම ඉතුරු වණි ෆයිබරුගේ මසක්කේ කුරුම් කහල් කන්තත්තක් කුරාති මියසුග එකමුගේ මස්සල වර බොඩ කවුණ එංගි ෆෙපේ එහිම හගීගි හල්ලෙන් අන්නානි හයිගතුග මිහුරිහා කමකවස් මාන හොරි හල්ල ගෙනවුනීම එහි මෙරාදු කවීති යවුණු තිබේ ෆොන්න දන්නවම් බේනු වනි තිබේ ෆුලුන් ගෙමිහිර හුරිහා මස්සලෙන් හල්ලු කුරවේ ගොත උෆුලන්දු මිරෂුගේ හිත සෝස්තරේග හිමනා දෙන් අවුණ නිම්මි වහක් මීදුගේ වෙස්සයි මි මස්සලතන් හල්ලු කුරුම ගොතුම් මීදුගේ හිත සෝස්තරේග තාවත හිමනන් අවුණ නිම්මි වහක යුලාන් කොල්ලා මීදුගේ ತರಗಿಯ ಎರಶುಗೆ ಎಕ್ಸೋದಿ ಮಸಕ್ಕೆತ್ತ ಕುರುಮ ಎರ ಬೇಣು ಹಿಫಾಗೆ ಕಂತತ್ತ ದುರ್ರಾಸ್ತಾಯ ಮಜಸ್ಸುಮ ಕಿಯಾವಣು ಎದೇಗೋ ಏಕಮ ರಶುಗ ರೈತುನ್ನ ಸರ್ಕಾರ ಗುಳಿಗೆ ಮಸಕ್ಕೆತ್ತ ಕುರಿಯ ಗೆಂದ್ಯುಮ ಅವಳು ದಣ್ಣವ ಅದೇ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ವಣಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಇತುರು ಅಂಗನುಗ ತರಗಿಯ ಮಸಕುರ ಕಮಿಟಿಗೆ ಮೆಂಬರ್ನ ಲಿಬೆ ಉಜೂರ ನೋತ ಲಿಬೆ ಎಲಿಮೆಂಟ್ಸಕಿ ಉಜೂರ ಗೊತ್ತು ಕಂಡಾಳ ರಾಮದೋಮೋಗೆ ಇನಾಯ ಲಿಬೇನೆ ಗೊತ್ತ ಕಾವಣ ಇಸ್ಲಾಹಗೆನ ಏಕಂವೆಸ್ ತಂಫಿಸ್ ಕುರಂ ಪಟ್ಟ ವಫ ಮೀವೆಸ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ WDC ತಕ ಲಿಬಿಗೆಂದಿಯ ಇತುರು ಬಾರ್ವರಿ ಕಮೆ ಮಿ ರಾಜ್ಯಕ ತಾರೀಹುಗ ಫುರತಂ ಫಹರ ಅಂಗನುಗ ತರಗಿಯ ಮಸಕುರ ಕಮಿಟಿಗೆ ಮೆಂಬರುನ್ನ ಕಾನೂನು ಹಮಚಿ ಹಿಗೆನ್ ಅದು ಏನೂ ಗೊತ್ತಕವ್ಯಸ್ ಫುರತಂ ಫಹರ ರೋದೈನ ದಿಬೆ ಫಹರು ಏಕಮಟ್ಟ ಕಾವಣು WDC ಮೆಂಬರನ್ನ ವಸ್ ಮರ್ಹಬಾದನ್ನ ಏವೆಸ್ ಅವನು ವಿವಾವುದೆ එහෙම අවුණු මිබලනි අවුණු විවවුදත ෆුද්ද අවුණු අබදුස්තන්නව අවුණු රයිතුන්ගාතන් ඇස් මයික් එක කුරිමච්චන් හුට්ටි අද එනුන් ගොතකොම් විස්වාවවුදකි අවුණු ෆුද්දම් වවවුදක ಆಳುಗಣ ಮೆ ವರ ಶುಕ್ರವಾರಿ ಕಮಾಯಕ ಬಲಾಗಣ್ಣ ನಿಮ್ಮ ಮೆಂಗೆ ಆಳುಗಣ ಮೆ ವರ ಉಮ್ಮೀದು ಕೊಗೆ ಪರ ಗಿನದು ಹೋಗಿ ಉಮ್ಮೀದೆ ಪರ ರೈಸ್ ಟೆನ್ನೆ ಹಾಕ ಹಾಸಿಲ್ ಕೊದ್ದೆ ವೇತೆ ಆಳುಗಣ ಮೆ ಕಮಿಟಿ ಆಳುಗಣ ಗಾಮಿಲ್ಲ ನಮಗೆ ಆ ಕಮಿಟಿಗೆ ಉರಿ ಆ ಮೆಂಬರ್ ನಮ್ಗೆ ಪರ ಖಲಾಸ್ ತರಿ ಕಮಾಯಕ ಶುಕ್ರ ದಂಡವ
ಮುಸಾರೆ ಗೊತ್ತುಗ ಕಂಡಳಮಕಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಣ್ಣ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ರೂ ಹಾಕಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆ ಮಸೆಕೆ ಕುರುಮಲ್ಲಿ ಬೇವರಬಿಟ್ಟು ಬಾರಿ ಕಮಗ ಅಳುಗೊಂಡು ದೆಕೆನಿ ಕೊಮ್ಮೆ ಬಿ ಕೆವಸ್ ಮಸೆಕೆ ಕುರುಮ ಏಗ ಉಜುರಲ್ಲಿ ಬೆಂಯ ಇತುರಂ ಹಿವ್ವರಲ್ಲಿ ಬಿಗೆನ್ ದಾಣೆ ಹೆಮ ಮಿ ಹಿವ್ವರ ಹಾಕಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಅಂಹೆನು ಬಾರು ವೆರಿಕಂ ಇತುರುವೆಗೆನ್ ಓಮಟಕ ಅಂಹೆನು ನಟಕ ಕುರಾ ಮಸೆಕೆ ಫಫಶುಂ ಇತುರುವೆಗೆನ್ ದಾಣೆ ಕಮಗ ಅಳುಗೊಂಡು ಕಬೋಲು ಕುರಾನಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಹುರಿಹಾ ಮೆಂಬರು ವಸ್ವರ ಉಫಾವೆ ಅಸರ ಇಸ್ತಾಸಿ ಕುರೆ ಬಿಬಿಲಾ ಮೆದಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆ අනේ නබ්දට සෙවදුනේ ඉතින් අලගන් මන්නේ කර රෝදේ දවස් එන්නෝ දෙබේ එකම රයිස් විදාළුවේ අලගන් මන්නේ ඉතින් දෙවවාන මෙතෙන් මේ රෝදම හො අලගන් මන්නේ ලිබේනවා කරයිස් පුනුම්වා ෆෝති අනේ කමජලි මසෙති පාස් කුෆති මෙතෙන් අලගන් මේ වරන් උෆාවේ එකම අලගන් මෙන් හොරිහා මෙම්බර්ස් කරනම රයිස් තවරන් ඉහුලස්තරේ කම කිෂුකුරු දන්නවා අද ලාමර්කසී නිසාම මියා බදලුගේ නතිජා මිහා මෙදනි ආෆෙන්නමු මෙගතුන් රදසුගේ කුරියරුමා තරගීයක් කුරන් හොරි කංකං කවුන්සිල් තකුන් අමිල්ල කුරුම්ගේ ෆුලසතු මෙවනි ෆහිවගෙන් කොස්වා මෙගතුන් කවුන්සිල් තකුන් අමිල්ල මෂූත කුරිය ගෙන්දුම්ගේ බාරු දිබිජ්ජ मेयार कुरिया तफास को अवण में फरता हिस्सा के तरह हुई जानता हम हमें काउंसिल तक सरकार व्यवहार कमर बड़ा फाह कर हम यह होगा अने हिस्सा की तरह नहीं टीविताले को था दुर्तात्मन रख काउंसिल तक दिन मट का प्रपोज को के कुरिया केंद्र में सरकार प्रस्त हुआ एक मतलब करवा दिन अवण में जनवा तंग अवण में का रस्कारी का मैं हिस्सा की तरह नहीं मैंने रहे एंड उसके आगे के 2 किलोमीटर हिसाब के रहे अगुमिन देवान वाक विदाले होती मां दे उम्मीद मित्र अन्ना हर जगह अगुमिन लिबिगन दाने सो इरन लिबिगन दिमा का हम तरकी टका अने मी सोदी मसके तक एतन को कुरेबिगन दाने हम हमको हुआ लागे अने खास को तक एतन को अगुमिन बड़ा कुरमी गस्तो कुरनी बस सिनाई मसके तक बिंदु कुरन हम साक फाइबर को मसके कुरमा मसरी को मसके ता जनवरी को हम कुरमट तक एतन बिंदीगे इगत कुरिया दान अगुमिन मीडिया तो हो गया एक ಫೋರಂ ತಹುಗ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಹರ್ದನಾ ಕುರಾ ಬೇಕಿ ತಿಮನ್ನ ಮೆನ್ನೆ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಅಟ್ಟಕ ತಿಮನ್ನ ಮಿತಿಬಿ ಗುರುಬಾಂ ವೆಗೆನೆ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಬಾರು ವೆಕಂ ಹೋದಾ ದಿನ ಮಟ್ಟಕ ಮಸೆ ಕುರನಿ ತಿಮಂತಿ ಮಾಮೆನ್ನೆ ಅಳ್ಮೆನ್ನ ಏಕೇಕ್ ಫೋರಂ ತಹುಗ ಮಹಫಲ್ ತಹುಗ ಅಡ್ವಾ ಎನ್ನ ಸವಣ ದನ್ನವಾಣಿ ಹಗೀಗಿ ಮಾಣಾಗ ಅಳುಗೊಂಡ ಮೆ ಕಬೂಲ್ ಕುರವಣಿ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ಗೆ ಬಾರು ವೆಕಂ ಹೋದಾ ದಿನ ಮಟ್ಟಕ ವೇತುವೆದಿಯ ಮಹರಿಂ ಹದು ಕೂರಿ ಮಸಕ್ಕೆ ಹಮಯಗಿನೊಸ್ ಅವಣ ಮಿ ವೇತು ಕೂರಿ ದೋಸ್ತ ಹೋಗ ತಜ್ರಿಬಾ ಕೊಯ್ ಮಿ ವರ ಅಳ ಬಲಾರುಗ ಹಾಸ್ ಬಾತನು ಇತುರೆ ಫಾಕಂ ಅವಣ ದಂಡವಾಲಂ ಬೇನೋನಿ ಕೊ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಇನ್ನುವಕ ನೂನೆ ಅವಣ ಮಿದಿಯ ದೋಸ್ತ ಹೋಗ ತಜ್ರಿಬಾ ಕೊರ ಬಲಾರ ಅಮಲಿ ಗೊತುಂ ಏಕಂ ಅವಳ ಮೆನ್ನ ತಂಫೀಸ್ ಕೂರ್ಮ ಅವಳ ಮೆನ್ನ ಫುರ್ಸತ್ ಲಿಫಾವಾಕಂ ಅಂಹೆನು ಕುಮಟಿಗೆ WTC ಗೆಲವನ್ಸ್ ಕಮಗಾವಿಯಸ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಫೌರಂ ಹೋದುಂ ಕಮಗಾವಿಯಸ್ ಆದಿ ಹಮಯ ಅನಿ ಕುಂಫನಿ ತಂಗ ಫೆದ್ದುಂ ಕಮಗಾವಿಯಸ್ ಆದಿ ಅವರ್ಮ ಲಿಬೆ ತಂಬ್ರಿನ್ ತಕ ಕಮಗಾವಿಯಸ್ ದೆನ್ ಕುರಿ ಮಿಸಾಲ ಕವರ್ಮೆಸ್ ಏರು 30 ನುಹರ ಸಾಲ್ ಸರ್ತರೆಗೆ ಆಯರುಗ ಹುರಿ ಜುವಾನ್ ಕಮೆನ್ನು ಮಿಹಾರ ಮಿಹಿರಿಕಿ ಎನಸ್ ಮಿ ಬದಲ್ತ ಫೆರುನೀಸರೆ ನಿಮೆಂದೆನ್ ಖಾರಿನ್ ತಜ್ರಿಬಾ ಕುರನ್ ಮಿಹೆಗೆ ಹೈಸದ ಹೊಣ ದನ್ನವಾಣಿ ಹುಣ್ಣಾನೆ ಕಂಕಮಗ ಒನಿ ಫುರಿ ಹಮಣವಾ ಕಂತತ್ತ ಎ ಇನ್ಸಾನಿ ತೋಬಿಯೆ ದುನಿಯೆ ಗವಾಯದ್ ಅಬದುವೆಸ್ ಅಳುಗುಣ ಮಸೆ ಕೊರನಿ ಪಾಸಿಟಿವ್ ಕೋ ಏಕಂಕನ ನಗಳು ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಎ ಗುಳಿಗೆ ಮಸೆ ಕೊರು ಅದಿ ಕೊಮ್ಮೆ ಸರ್ಕಾರ ಏಕಂಗವೆಸ್ ಎಮ ಅಳುಗುಣ ಗಬೋದು ಕರಾಗೊತ್ತುಗ ಮಿಹಾರ ಅಳುವನ್ನ ಮಿಯಾದಿ ಆದಿಫ ಹಿಸಾಬಂ ಅಳುಮೆನ್ನೆ ಬ ಉಮ್ಮೀದು ಕುರೆವೆ අදවන්ට බෙෆුන්නාම හිස්සාකොල්දී ලාමර්කසී දුවහු ලාමර්කසී නිසාම සරුකාරුන් ගෙන්න මුන්දා හේ බදවතකා ගොඩේ පය තෆ්සීරත ශාවර් මවලූමාතක තිබෙෆුන්නා හැම ගෙනස්තවුන් කමගේ උම්මීදුක ප්‍රෝග්‍රෑම් නිමාලාෆා වකිවදාන ප්‍රෝග්‍රෑම් බෙල්ලිවිත ඉෂ්කුරියා වස්ලාම අලයිකුම්